आचार बेपार कले माट खाइबा रे ओडिशार लोक आदियो भल लाई रे यारे आचार भी यारे आचार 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 लेंबू आचार अरे भाई ना ए नन्ना धरा रे नन्ना अरे कटा मिठा सब अच्छी लगे कि मसला आइला रे आइला बाबू सुक्ता रेडी आचार वाला आस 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 रे आचार लेंबू आचार आम आचार तेंतुळे आचार अदा आचार सब अच्छी आस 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 अरे बाबा अरे कई तो आचार किणिला नाई कौन करिला टिके आमे गछरे बसिला रे बसिला रे टोका ए कोड़काटा ये गोटे शहीद रे ना पेर टोका अरे अरे टोका उठ रे कहीं शहीद रे आजिकल का टोका भल नाई रे से बुढ़ी कहीं गुड़ी यही शही देवे आजिकल टोका तो सब लोग मद पीबे मोटू कहीं नहीं बोलबे देखला बेल को शही दे अरे रास्ता रे बाटर कहीं शहीद रे साइड रे शोनू अरे पिला रे अरे कौन का पिला अरे शुभु नहीं कौन माथा ले जाइए अरे अरे बाबा उठ रे अरे आचार ने भी बोले खाई देवी रे उठू अरे उठिलानी रे कौन कहले उठिला आपको टिके उठे देखिला अरे ये पिलाटा मंद खाई कि यही कातिर पिटी से कातिर पीते ए पिला को किए उठेला मत पिला अरे अरे ओ सच्ची मत रे ओ सच्ची नहीं उठाई देखिला ओ ओ अरे तोते किए माइला रे दे बाबा मत पानी टिक दियो कौन नीलू ससुर में मरी जीबी नीलू पी बुकरा पानी टिक दियो बाबा पानी मत पानी टिक दियो पानी माने नीलू अरे पानी भी ओ बाबा मु पानी पी अरे मोटी पानी नाही केवल आचार अछि आचार खाइला मोटी सुखी जाउची बाबा टंटी सुकिला हां बाबा मत पानी टिक दियो माल पीले आ टंटी सुकिला नि तो अरे तोर मुंडरू ये ब्लड केमिति बाइला रा बाबा तुम बुझना मते मते संध्या पे माडा मारिले बाबा से गुंडा मन मते संध्या पे माडा मारिले यो मु संध्या को नहीं गले बाबा आयो अरे पिल्ला रे तोते ए ओडिसार लोक संध्या बेले माइला मते रे भोर सकाळे सकाळे माइला रे दुर्गटिया माडा एईटा ओडिसार लोक बोल लाई रे जाको देखले से को माइला रे अरे टोका तोते माड माइला संध्या रे मते माइला सकाळे एना पानी पीला ओ बाबा मत पानी टिक दियो अरे के माइला से बुढ़ाटा माइला ना अरे आज तू मो सहित रहिला बुझिला मु आपार विचार करबा को गले तू घरे रहिला चेल्ली चरेइला आम घरे एडे एडे चेल्ली अछंती तू सकाळ पाइले चेल्ली चरेबा को नेबा औ चाले चाले मु तते बोटी सिखेबी चाले पानी टिक देबो सजय मो सहित टक्कर नब ए सूर्या सहित
ମୋ ବାପା ଯାହା ଚାହିଁବେ ତାହା କରିପାରିବେ। হবে ଷୋଳ ସଞ୍ଚୟ ମୁଁ ଆଜି ମଦ ପିଇବି, ଫୁଲ ପିଇବି। ମୁଁ ଆଜି ଫୁଲ ଟେନସନରେ ଅଛି। ଆଜି ମୁଁ ମଦ ପିଇବି, ଫୁଲ ପିଇବି ମଦ। আরে তোর সেই মাল পিয়া ছাড়ি এই দেখ মো বহু রানীটাকে মু নেই আসিছি। আজ রাতিটা তু তাকে সম্ভাଳି নে বেটা। আসন্তা কালি হব তোম ଦି ଜଣଙ୍କ শাদি। ঠিক বেটা, ঠিক বেটা সূর্যা। আজ রাতিটা তু তাকে সম্ভাଳି নে। মু আসুছি বেটা সূর্যা, মু আসুছি। ତମେ ସଞ୍ଜୟ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଦିଅ ବାବୁ। ତମେ ସଞ୍ଜୟ ପାଖକୁ ଯିବାକୁ ଦିଅ। କ'ଣ କହିଲୁ ଲ? ସଞ୍ଜୟ ପାଖକୁ ଯିବ? ସଞ୍ଜୟ ପାଖକୁ ଯିବ? ଆବେ ଏଇ ଶାଳି ହରାମ ଜାତି, ସେଇ ସଞ୍ଜୟର ନା ମୋ ହାଗରେ ଧରିବୁନି। ହଁ, ଆଉ ଯଦି ଧରିବୁ ତତେ ତ ତଣ୍ଟି ଚିପି ମାରି ଦେବିଲା। ଏଥର ଜାଣିଲୁ? ବାବୁ ମତେ ପାଣି ଟିକେ ଦିଅ। ବାବୁ ମତେ ପାଣି ଟିକେ ଦିଅ। ମୋ ତଣ୍ଟିଟା ଶୁଖି ଯାଉଛି। କ'ଣ କହିଲୁ? ମତେ ପାଣି ଟିକେ ଦିଅ। ହ୍ୟାଲୋ ହେ, କ'ଣ କହିଲୁ ଲ? ପାଣି ପିଇବୁ? ପାଣି ପିଇବି। ପାଣି ବଦଳରେ ମଦଟା ଟିକେ ପିଇଦେ, ଭଲ ଲାଗିବଲ। ନା ବାବୁ ମୁଁ ସେ ମଦ ପିଏନି। ମୁଁ ମଦ ପିଇପାରିବିନି। ଆବେ ଏଇ ଶାଳି ହରାମ ଜାତି, ଆବେ ଏଇ ଶାଳି ହରାମ ଜାତି, ତୁ ମଦ ନ ପିଇବୁ? ତୁ ଆଜି ମଦ ପିଇ। କେମିତି ତ ସଞ୍ଜୟ? এইনে মদ, এইনে ମଦ ପିଇ। ମଦ ପିଇବିନି ବାବୁ। ମୁଁ ତମକୁ ହାତ ଧରିଲେ ହେଉଛି। ମତେ ପାଣି ଟିକେ ଦିଅ। ମତେ ପାଣି ଟିକେ ଦିଅ ବାବୁ। ଆରେ ମଦଟା ପିଇଲେ ଭଲ ଲାଗିବଲ। ଆରେ ତୁ ମଦ ନ ପିଇଲେ ନ ପିଇ, ତାହେଲେ ତୁ ଗୀତ ଗୋଟେ ଗା, ମୁଁ ମଦ ବି ନାଚିବି, ବୁଝିଲୁ? ଭଗବାନ ମୁଁ ଏବେ କ'ଣ କରିବି? ମତେ ତ ଗୀତ ଆସେନି। ସତରେ ସେ ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ମୋ ମା ମତେ ଯୋଉ ଗୀତ ଶୁଣେଇଥିଲେ ସେଇ ଗୀତ ଗାଇ ଶୁଣେଇ ଦେବି। ବାବୁ ହେ, କ'ଣ ଭାବୁଛୁ? ତାହେଲେ ଆରମ୍ଭ କରିବା। 1 2 3 ଷ୍ଟାର୍ଟ। ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଗାଲ। ତାହେଲେ ଶୁଣ ବାବୁ, ଶୁଣ। হে ঘিত হে দুঃখ আজি মো শেষ জীবন। ଶୁଣ ବାବୁ। হে কহ হে লুহ আজি মো শেষ দিনর। হে ঘিত
হে কহ হে লুহ আজি শেষ জীবনর সে নিষ্ঠুর মন্দবি মো ভাগ্যরে দিলালি মতে হেকা ছাড়ি দেহি কাহি চালি গলা ভাই সে নিষ্ঠুর মন্দবি মো ভাগ্যরে দিলালি মতে হেকা ছাড়ি দেহি কাহি চালি গলা ভাই বঞ্চি রহিলি মু একা আজি কাহিকি শুনো বাবু সে পূর্ণিমা তিথি হেলা হুয়া সরাতি সে পূর্ণিমা তিথি হেলা হুয়া সরাতি আলো হে এই গীতটা কোউঠি শিখিলো আলো হে এই গীতটা কোউঠি শিখিলো আরে তো কিয়ে তো মা বাবা কিয়ে আরে বলতে কো বাবু গীতটা বতে শিখাই নাতি বাবু শিখাই নাতি ମୁଁ ଏଇ ଗୀତଟା ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ମୋ ମାଙ୍କ ପାଖରେ ଶୁଣିଥିଲି ଆଜି ଏଇ ଗୀତଟା ତମ ପାଖରେ ଗାଉଛି ତାହେଲେ ଶୁଣ ବାବୁ ମୋ ପରିଚୟ ପିତା ମାତାଙ୍କୁ ମୋହର କିଏ ମାରିଦେଲେ ଆସି ସୁନା ସଂସାରଟା ଗଲା ଦୁଃଖ ଦରିଆରେ ବାସି ପିତା ମାତାଙ୍କୁ ମୋହର ମାରିଦେଲେ କିଏ ଆସି ସୁନା ସଂସାରଟା ଗଲା ଦୁଃଖ ଦରିଆରେ ବାସି ଥିଲେ ସିନା ମୋର ଭାଇ ରଖନ୍ତା ମତେ ବଞ୍ଚାହି हे दुनिया रे मोके दुनिया रे साहबर साथी नाही हे दुनिया रे भांदी दिली भाई हाथ रे रखी देहि दिले मो भाई हे उपहारणी देहि दिले मो भाई हे उपहारणी ভাই এই উপহারটি আলো হে আলো হে এই উপহারটা তু কোউঠি পাইলো আরে এই উপহারটা তো ভৌভৌণী সদিয়াକୁ ଦେଇଥିଲି আরে এই উপহারটা তু কোউঠি পাইলো আরে মতে কহ বাবু উপহারটা ମୋ ଭାଇ ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ତାଙ୍କ ନିଜ ହାତରେ ଦେଇଥିଲେ ବାବୁ ତାଙ୍କ ନିଜ ହାତରେ ଏଇ ଉପହାରଟା ଦେଇଥିଲେ ଆଲୋ ହେ ଝିଅ ତୋ ଭାଇର ନାମ ଜାଣିଛୁ ତୁ ହଁ ବାବୁ ମତେ ଟିକେ କହିପାରିବୁ କି ନିଶ୍ଚୟ କହିବି ବାବୁ ମୋ ଭାଇର ନାଁ ହେଲା ଶଙ୍କର ବାବୁ ମୋ ଭାଇର ନାଁ ଆଲୋ ଏ ଆରେ ତୁ କଣ କହୁଛୁ ହାଇଲେ ମୁଁ ଶଙ୍କର ତାହେଲେ ତୁ ମୋ ଭଉଣୀ ସଦିଆ ଆରେ ଏ ସଦିଆ ଆରେ ଏ ସଦିଆ चले जाइए ମୁଁ ତମକୁ କେତେ ଖୋଜିଲି କୋଉଠି ମଧ୍ୟ ତମକୁ ପାଇଲିନି ଭାଇ ଭାଇ ଆମ ଶେଷରେ ଭିକ ମାଗି ବଞ୍ଚୁଥିଲି ଭାଇ
ହଁ ଭାଇ ମୁଁ ଭିକ ମାଗି ବଞ୍ଚିଥିଲି। अरे हे संध्या, अरे संध्या, वो भी तो तेरे